মারে মগজ মাকে পেট করে ঘুরঘা ঢুঢাড় করছে ঝাড়া গোটে লাগুছি মা 12 বাজিছে ডর লাগুছে মা কেনতা করছি যে এ লুয়া করেন ভাই যারা জুনি হো এ ভাই বেলা ঘুরে যারা জু মা नहीं बोल ए ठंगो भाई যারা জুনি হো মা नहीं बोल क्यों दे हमें ताकर बेले सॉन्ग देसे আমার বেলে কেনতা জম করেন ডামনে जू बेले नहीं बोल नहीं बोलो ने मां जड़ार बस सब जानू छे मां কি গা সব জানুছি না সব দেখুছি না বলছি মামুর দিখাবাটা सब जानू छे मां মামুর দিখাবারে পিলা টুকিল মনে ই কলি যুগর পিলা মন উঠুছন মা কিন লোটানে কিন বুঠানে আচার দেখুছনি সব জানুছে সব দেখুছে তোর বুয়াকে দেখতু তোর মাকে দেখতু মামুর দিখাবাটা মনে মারে জেসিমা হে শীতলা তোর গতরে পচে বসবি মরবি তো মুড় কান সিং করুছি মা ভোগ জনম সরি গলা রে মা যুগ বুড়ি গলা যুগ নেই না এই পিলা দেখ না টুকুর সই চঞ্জি মা মুখে ফসা লাগছে देखो नु हे टुकिल देख नु पिलर चोण के चाबी को सोई दीछे कांदबो की होश परे मां আমার দিন এই দিনই থি মা আমি বুড়ি করে মরছু না বনি দিনই লোক সৎ কইছন অরশটাকে পরশটা মাঙ্গুর মাছর কোটা অরশটাকে পরশটা মাগুর মাছের কোটা ই পিলা টুকিল के लाज नहीं शरम नहीं रे मां दिन दहाड़े चुमारी चोटा माँ जब जागने कर बाद जोंक लटका बार लटकी दीची नहीं ना सीटी मारले फिटी जो जे नहीं उठ पारना जब की जागने कर बार लटकी पाक के जैसी छाने तो
আমার পাখি পুনে আসছে এ মা লোকে কি বলছে পিলা লোকে চিনবার তা এ ঠঙ্গ গার পূজা রে নে তো পুছারি হ বা বান্টানি হ আমার কি আসছে চাই যাই তুমি পড়া লাজ লোজনা গোটে কাই আমি তো প্রেম যুগল এ বৃক্ষ বলে শয়ন করছি কাই বলিব এ মা পড়া ই লগে আসি জমি পূজা রে নে এটা তো মোর জমি বড় সব হে ই জমি মোরটা হে মুড়া করতে মোর মুড়া হে লমি ডলি করতে মোর লমি ডলি হে यहाँ सेंटर टीवी तो मोटा है हाँ हे डोली को भी तो मुझे भाग पीछे ये का तोर बुआर जागा दिल गाछी तुम खेत खड़ा जमी बाड़ी को हमें पढ़ी के तो नहीं जाऊ न पढ़ा पढ़ा तू जीवन नहीं हमें कहीं बोले ये क्या करछो से कहली परा हमें प्रेमी जुगल स्थान रे शयन करछि प्रेमी जुगल हां क्या डाके जुगल बोल संजे मां प्रेमी के जुगल ए तत करे भाषा बुझिबा को तू तो गाउली करे जा पड़ा लाज लोजना गोटे सीधा सब कुछ चुप नहीं तमर घर जोर के पड़े खेलो प्रेमी जुगल लोग घरे थिसन जा भोंटा गुला के छी तत करे जड़े नहीं प्रेम करिबार स्वतंत्र स्थान न थाय बोले जा पड़ा मनीष कोन के देखिन ये मां है मोर भंजा बह है और कहलु भड़ जाबो हां मोर भंजा बह बस बड़ी कथबार्ता कर रास्ता रे जाओ को देखिबो ताको आनी कत कोन भड़ जाबो सजे दे तुई बैठा चोरे नी छुमर भंजा बके अरे वो ए देख हस्ते रे शंखा मथारे स्तिंद्र म धर्मपति में म अर्थांगिनी हां के आगे पिंडाला के तोर बुआ पिंदे छे मोर भंजा सिंदूर आगे दिछे शंका पिंदे छे छटा रे बका बका हना पागल कोठी खरा पीला पता नका पीला पीला का देवी देवी की मो स्वामी को समिति करनी हैला ए तर स्वामी है के तेरा के स्वामी स्वामी बोलती हूं ସେଇଟା ମୋ ସ୍ୱାମୀ ମୋ ଇଚ୍ଛାରେ ବାହା ହେଇଛି ତମେ କିଏ ମୁଁ ଜାଣିନି ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ हां जानी चाहिए तोर मुंह मोल का स्वागी कथा ऊपरे स्वाद भीतर पिता चिक चाहिनी मन मोहिनी ओठा मोल के देसु ई मुंह के जगले धुंदरी मुई रे मोर भंजा के छाड़ी करी बुटी कसना का जासी ସ୍ୱାମୀ କଥା କହୁଛି लाज नहीं अरे बेटा तुझे नहीं मिलला जी और भंजा बकी आनी छी बेड़ी लाजू छी मरण शेष नहीं बनू मरण शेष नहीं बनू ହଉ ଠିକ ଅଛି ଏ ଦେଖୁନ ମତେ ସେମାନେ ଚୋରି କରିକି ଆଣିଛନ୍ତି अरे बेटा बच्ची पीने जी जब फुटमा के जी पीला पोता नका ଦେଖ ସେମାନେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଚୋରି କରିକି ଆଣିଛନ୍ତି ମତେ ନେଇ ଚାଲ ये माँ केड़े बड़े भूसकी थिलु देखनु 8 दिन सुखी भांजी करू जी हां ଚାଲ ଯିବା अरे गागर मो लाडरी चल मा चल तोरिया जी मोर भंजा पागल पराई वाला ନା खबर ମତେ नहीं ଚୋରି କରିକି ଆଣିଛନ୍ତି ମୁଁ ତମ ସହିତ ଜମାରୁ ଯିବିନି ତାକୁ ମାର ଜମାରୁ ଛାଡ଼ନି चल मा चल जाने को जीवते ନା ମୁଁ ତମ ସହିତ ଆଉ ଯିବିନି ଚାଲ ଚାଲ ये माँ मुझे बोली तो दिखा नहीं बाबू दिखला मुझे माँ ये माँ ये मार गैस पी दो टूरा नहीं पी ये माँ मुझे झड़ा बहुत से टूरा पेन नहीं बरता ये माँ माँ मोटी खबर है पता न का टूरा गुट मार एथरा ভালো হবে ঝাড়া বসে হলা सोरला कसना ସ୍ୱାମୀ ଚାଲ ଏଇଠୁ ଆମେ ପଳେଇବା ये कोहिसलिया ভালো হইছি
ଏମିତି ଖରାରେ ମୁଣ୍ଡ ଫଟା ଖରାରେ ଏ ଖୁଣ୍ଟରେ ବାନ୍ଧି ହେଇକି ମରିବୁ ହେଲା ପାଟି ବନ୍ଦ କର କହୁଛୁ କେହି ମଧ୍ୟ ତତେ ରକ୍ଷା କରିପାରିବେନି ହେଲା अरे रंजित लाला କେହି ବି ଏଠିକି ଆସିବେନି। ଛାଟିଆ ସ୍ଥାନରେ କେହି ଆସିବେନି ए छारी ଜମାରୁ ଏମିତି କଥା କଲେ ମୁଁ ତୋ ମୁଣ୍ଡି କାଟିଦେବି। छारी ସ୍ୱାମୀ ସେ ମତେ ସେମିତି କଥା କହୁଛି ତାକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ନି। କେହି ଆସିବେନି। ए रंजित तोर बेटी के जोरे नो जोरे टूरा ए तो टांगिया ला ये मां गो अबे साला तोर तो कम साहस रो तो मामू को से खुट्टारे बांधिचो ଓ ତାହେଲେ ତୁ ଆରେ ସେଇଦିନ ତ ଫାଟି ପିଟି ହେଇକି ଦୌଡ଼ିଥିଲୁ ଆଜି ପୁଣି ଫେରି ଆସିଛୁ ଆଜି ତତେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି ପଠାଇଦେବି ଜମାରେ अबे साला सही दिन मो एकुटिया थिली बोली मोते मारी मो प्रेमिका को उठे ले जाइथिलो हेले आजी तो सिर काटी जदी तो हाथ रे न दे देची मोला रंजित लाला କିଏ କାହାର ଶିର ଖାତି କାହା ହସ୍ତରେ ଦବ ସେଟା ତ ସମୟ କହିବ ତୁ ନୁହବେ ତୁ ନୁହ एको सरला कसना बेटा देखु मोर भंजा भालू पीड़ा पूरा दिसे जे एबे डंगरू नसला पूरा दिसुछि ए बेर तोरा तोरा गला रे बालू खस खस ननी के कोयरे काची फस फस मके करी दिछ उठ बस किड़ी नंग नानंगा टच रे टचा टच टच ଓହ ସେଇଦିନ ସିଂହ ରୂପ ଧରିଥିଲୁ କିଛି କରିପାରିଲୁନୁ ଆଜି अबे साला ସିଧାସଳ କହୁଛି ତମ ଆମକୁ ବୁଝେଇ ଦେ ନଚେତ ଏମିତି ମାଡ଼ ମାରିବି ଜୀବନରେ କେବେ ମଧ୍ୟ ଭୁଲିବନି अबे साला लारी चोरा तू मो मुह पर जवाब देउछो जड़ी सुन साला मो जदी मन तो खराब हो गला ना एमिति साला काटिबी स्वप्न रे भी जोड़ी हबरी बे ଦେଖିନେବିନି କିଏ କାହାକୁ କାଟିବ আজি কাটিবি তোর শির রে নারী চোর বেশি বিষয় না মন্দির আজি কাটিবি তোর শির রে নারী চোর বেশি বিষয় না মন্দির अबे साला बहुत बड़ा भूल करी देलु बे मोबाइल कल्पना करी गई चुचुला मोबाइल कल्पना करी गई चुचुला आज रक्षा नहीं कर नारी चोर कटिबी आज तोर सिरा এই সদা ଅଙ୍ଗ ଯଦି ଭଲ ଅଛି ଥାକାର ମୋ ସହିତ ঠিক আছে তাহলে উঠা অস্ত্র যুদ্ধ পাই হয়ে যা প্রস্তুত ସ୍ୱାମୀ ତମକୁ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ଦେବିନି ଚାଲ ଆମେ ଦୁଇ ଲୁଚିକି ଏଠୁ ପଳେଇବା। ନାଇଁ ରାଜକୁମାରୀ ମୁଁ ଗୋଟିଏ କ୍ଷତ୍ରିୟ ସନ୍ତାନ ସ୍ୱାମୀ କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ବିପଦ କାଳରେ ନ ଦେବି ବାବା ଜଗନ ଯା ମୋ କଥା ମାନ ଏମାନେ ଭଲ ଲୋକ ନୁହନ୍ତି ଚାଲ ଆମେ ଦୁଇ ଏଠୁ ପଳେଇବା। ଏମାନେ ଭଲ ଲୋକ ନୁହନ୍ତି ବୋଲି ତ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଉଛି हाय हाय हमें भल लग निश्चय हमें रंग है स्वामी, प्लस माइनस चलो जीवा। कैंसर वाला है ତମେ କଣ ଭୁଲି ଯାଉଛ ତମେ ଜଣେ କ୍ଷତ୍ରିୟର ସ୍ତ୍ରୀ ବୋଲି ତମେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ରାଜକୁମାରୀ ତମେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଏଇନେ ଗଲି ଯୁଦ୍ଧଯାତ୍ରାକୁ ଆଉ ତୁଇଙ୍କୁ ଅତି ଶୀଘ୍ର ପରାସ୍ତ କରି ଫେରି ଆସିବି ତମରି ପାଖକୁ ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ମନ ବୋଲାଉଛ ତାହେଲେ ଯାଅ ହେଲେ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖ ହଁ ରାଜକୁମାରୀ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ ମୁଁ ତୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିବି। ହଉ ହେଲା ବାବା ହେଲା ଆସ ସେଇ ଶାଳ ଗଛ ମୂଳରେ କିଛି ସମୟ କର ତୁମେ ବିଶ୍ରାମ ଠିକ ମୁଁ ଅଛି, ଏଇନେ ସ୍ୱାମୀ। ଗଲି ଅତି ଥରେ ପରାସ୍ତ କରି ଫେରି ଆସିବି ଚଞ୍ଚଳୀ ତମରି ପାଖକୁ ହଁ। ଆସ ଆସ
এই শালা যেମିତି ମାଇଚିଆ ଯେମିତି ତୋ ସ୍ତ୍ରୀଟାକୁ ତୁ ଆଶୀର୍ବାଦ ମାଗି ଆସୁଛୁ শালা আবে কুলাঙ্গেরা তু কোন বুঝিবো সাহিত্যিক ভাষা ଏ শালা ଅଠସ୍ତ୍ର ତାହେଲେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ প্রস্তুত ଅଛି ସେମିତି ବି ହେଲା ଏ ବାବୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ ଶଲା ବେକଟାକୁ କାଟି ଦେବି जीवी के बीती तो पाई साथी रे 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 तो पाई साथी रे